नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। इंडिया गठबंधन का मंगलवार के दिल्ली में होखे वाली अहम बैठक में चुनावी मुद्दा और सीट शेयरिंग के फार्मूला पर खास चर्चा हुई। लेकिन एमे यूपी में गठबंधन के विस्तार और सीट बंटवारा पर सहमति बड़ा चुनौती बाटे। बैठक में संयुक्त रैली के जरिए महाअभियान का शुरुआत कई के और साझा घोषणा पत्र पर भी चर्चा हुई। उत्तर भारत के 3 राज्य के विधानसभा चुनाव के नतीजा से कांग्रेस क स्थिति नाजुक भइल बा और क्षेत्रीय दल की आलोचना सहले के बाद अब ऊपर राज्यवार बड़ा दिल दिखावत लेकर अपेक्षा भी कइल जा रहल बा। पर एकरा बावजूद कांग्रेस आत्मविश्वास में दिखत बिया और वो यूपी में भारत जोड़ो यात्रा शुरू करे जा रहल बा। बैठक में जौन दल सबसे ज्यादा मजबूत वही गठबंधन के कमान देहले पर सहमति बनौले क कोशिश कइल जाला। सपा प्रमुख अखिलेश यादव और अन्य घटक दलन का सबसे ज्यादा जोर यही बात पर रहे कि कांग्रेस जहां जहां मजबूत स्थिति में बा ओइजा उनका सहयोगी दल खातिर सीट देहले में सहमति बनावल खास मुश्किल दिख रहल बाटे। फिलहाल ये जानकारी में इतना ही।